जिंदगी नहीं। दुल्हीन जी बाजी, शॉल ले ले आवता। आवतानी। पढ़ाई लिखाई बर्तन चौका कपड़ा लत्ता कर करके हमारे सगरो सपना चूर चूर हो गई बा। अंजलि बिटिया, जी बाबूजी। तनी चाय लिया बता। लावतानी। प्रधानमंत्री बाढ़ग्रस्त दौरे पर। द वाह बहू वाह, चाहे तो बहुत निमन बनला। भाभी, क्या है? हमारे इतिहास वाला किताब कहाँ बा? इतिहास वाली किताब कहीं भी। थैंक यू भाभी। चलो हमरे संगे रोटी बनावे के बा। भाभी तू बना लो ना, अभी हमके लिखे के बा। अरे गुड़िया के स्कूल लेवे के जाए के बा। भैया ले आइहन। अरे उनकरा के फोन आयल रहे, उनकरा के छुट्टी ना मिली। तरह के जाए के पड़ी गुड़िया के स्कूल लेवे। भाभी तू ले आवा ना, आज हमके असाइनमेंट पूरा करे के बा। असाइनमेंट करे के बा।